वेलकम बैक जी। आज बरान रहमत में हमारे साथ मौजूद हैं फर्स्ट लेडी पायलट फ्रॉम सिंध रीजन, जो मुल्की और बैनुल-अक़वामी परवाज़ों का वसी तजुर्बा रखती हैं। कैप्टन तराना वेलफेयर ट्रस्ट की बानी और चेयरपर्सन होने के साथ WCH पाकिस्तान चैप्टर की कंट्री डायरेक्टर भी हैं। ये एक ऐसा इदारा है जो गुर्बत के ख़ात्मे, अच्छी सेहत, मयारी तालीम, मसावी हकूक़, माहौलियाती तब्दीलियों, इंसाफ और अमन के लिए कोशां रहता है। इनके पास और क्या क्या एजाज़ात हैं और ये क्या क्या कुछ करती हैं, ये हम इन्हीं से ही पूछते हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैप्टन तराना, बहुत शुक्रिया आप प्रोग्राम में आई, और आपके साथ कैप्टन शारिक, बहुत बहुत शुक्रिया आप दोनों शख्सियात का कि आप तशरीफ़ लाए और आपने हमारे बारान रहमत की रौनक में इजाफ़ा कर दिया। कैप्टन साहिबा, पहले तो आप ये बताइए कि इसके अलावा और कितने क्रेडिट्स हैं आपके? अल्हम्दुलिल्लाह, मैं एक्चुअली क्योंकि जैसे आपने अभी ख़ुद ही बता दिया कि फ़र्स्ट लेडी पायलट ऑफ सिंध हूँ। मैं चैम्बर ऑफ कॉमर्स फेडरेशन में एविएशन की कंटिन्यूसली 3 साल तक एविएशन की चेयरपर्सन रही हूँ कमेटी की। माशाल्लाह। WCH एक वी केयर ह्यूमैनिटी एक इंटरनेशनल इदारा है, यूनाइटेड नेशन से रिलेटेड जी। मैं उसकी कंट्री डायरेक्टर भी हूँ यहाँ पे। और मैं क्योंकि बेसिकली इस वक्त अपना एक ट्रस्ट कैप्टन तराना वेलफेयर ट्रस्ट के नाम से जो है वो चला रही हूँ, तो और मैं रॉयल एरोनॉटिकल सोसाइटी की भी मेंबर हूँ। तो डिफरेंट ज़ाहिर है अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला ने कुछ चीज़ें दी हैं, उसी हिसाब से अल्लाह ताला ने कुछ चीज़ों को नवाजा भी है। तो मैंने ये सोचा कि जब अल्लाह ताला ने हमें इस काबिल बनाया है, इतना कुछ दिया, तो हमें भी लोगों के लिए कुछ करना चाहिए। तो इसलिए फिर मैंने अपना एक ट्रस्ट बनाया कैप्टन तराना वेलफेयर ट्रस्ट, जिसमें हमारा एक हॉस्पिटल है, रिदा मेडिकल सेंटर। अभी तक में हमने जो कुछ भी किया है अपने ट्रस्ट में वो सिर्फ अपने ओन पे किया है, कभी किसी से कोई चीज़ ली नहीं है। सारी इन्वेस्टमेंट आपकी अपनी ज़ाती? जी, हमने हमारी फैमिली ने मिलकर ही किया। इसमें हम अपने एक हेल्थ कार्ड्स देते हैं लोगों को, जो कि फ्री होता है, जिसमें हम अप टू 60,000 तक उनको मेडिकल फैसिलिटीज़ देते हैं। प्लस यहाँ पर आपको पता है कि हालात इतने ज़्यादा ख़राब हैं, लोगों को पीने का अच्छा पानी नहीं मिलता है, तो वो भी हमने अपने हॉस्पिटल में इस तरह रखा है कि कुछ लोगों को, ज़ाहिर है मैं बहुत सारा कुछ नहीं कर सकती हूँ, जितनी मेरी एक हैसियत है, औकात है, मैं उतना ही करती हूँ। तो मैं उन लोगों को फ्री में पानी या छोटे बच्चों को जो दूध के बॉटल्स होते हैं वो हमसे प्रोवाइड कर लेते हैं। इस तरह से हम ये मतलब अपने ट्रस्ट को आगे बढ़ाना चाह रहे हैं और अल्लाह ताला हमसे काम करवा रहा है बस। माशाल्लाह, जज़ाकल्लाह जी। बिल्कुल अच्छाई की तरफ एक कदम बढ़ाएं। आपको पता भी नहीं चलता कहाँ से गैबी मदद आती है और फिर ये सिलसिला चलता रहता है। शारिक साहब, मैं आपसे पूछना चाहूँगी कि कैप्टन साहिबा ने आपके साथ बहुत ज़्यादा काम भी किया है, और कोई पहला आप अपना कोई बताइए, जब पहली बार ये इन्होंने आपके साथ इंटरनेशनल या लोकली जहाज़ में जब ये बैठी उड़ाने के लिए, तो क्या एक्सपीरियंस था या किस तरह से आपने इनको इनकरेज किया? पहले तो ये कि इंसान को खुद ही शौक़ होता है, अपना शौक़ खुद ही आगे लेके चलता है इंसान को, नंबर 1। नंबर 2 ये कि नेचुरली एक ट्रेनिंग प्रोसेस है जी। उस पूरी ट्रेनिंग प्रोसेस से जब आप पास होते हैं, स्टेप बाय स्टेप आप एक चीज़ सीखते रहते हैं, और फिर एक स्टेज ऐसी आती है कि आपकी वो सेकंड हैबिट बन जाती है। तो और यकीनन सी बात, जब इन्होंने शुरू किया था, भी 20-25 साल तो हो गए या मे बी मोर देन दैट, तो उस वक्त तो काफ़ी कम लड़कियां जो हैं वो इस फील्ड के अंदर मौजूद थी, और इनकरेजमेंट होती है, इनकरेज किया जाता है, तो लोग इसमें मज़ीद आते हैं। और अब तो सिचुएशन ये है कि काफ़ी लड़कियां हैं, एयरलाइंस के अंदर भी हैं, कप्तान भी हैं PIA के एयरलाइंस के अंदर। तो ये इनको क्रेडिट दिया जाता है कि लोग यकीनन इनको देख के जो मज़ीद लड़कियां इस फील्ड के अंदर कदम रखा उन्होंने। अच्छा कैप्टन, जिस वक्त आपने इस फील्ड के अंदर कदम रखा, उस वक्त आई थिंक कि बहुत ज़्यादा फैमिलीज़ जो हैं वो थोड़ी कंजर्वेटिव भी थी, और हमारी सोसाइटी के अंदर इस तरह से बच्चियों को या ख़वातीन को इनकरेज नहीं किया जाता था जो आज किया जा रहा है, आज से 20-25 साल पहले। तो उस वक्त में कैसे आपने अपने वालिदैन को मनाया और मुआशरे का क्या रवैया था आपके साथ? देखिए, मैं आपको एक बात बताऊँ, ये आपने बहुत अच्छी बात की है। हमारे यहाँ पेरेंट्स जो हैं ना, वो अपनी लड़कियों पे ट्रस्ट नहीं करते, और मैं समझती हूँ कि अगर वो उन पे ट्रस्ट करेंगे तो बिलीव मी कि वो उनको कभी लेट डाउन नहीं करेंगे। आप उनको वो लिबर्टी तो दें कि वो आगे जा सकें।
میرے پیرنٹس میں بھی یہی تھا کہ میں بیسیکلی آئی واز کریزی اباؤٹ ایئر فورس. میں ایئر فورس میں جانا چاہتی تھی. ظاہر ہے اس وقت ایئر فورس میں کوئی نہیں جا سکتا تھا, لیڈیز نہیں جا سکتی تھی. تو میرے ڈیڈی نے کہا کہ نہیں, میں تمہیں جو ہے وہ پائلٹ. تو میری مدر نے مجھے بہت سپورٹ کی, اللہ میاں ان کو جنت نصیب کرو. انہوں نے اتنا زیادہ مجھے سپورٹ کیا کہ آپ بلیو کریں کہ میری پوری فیملی نے, جب ظاہر ہے میں اکیلے گاڑی لے کر نہیں جا سکتی تھی اس وقت, تو میرے ساتھ کوئی نہ کوئی ساتھ میں جاتا تھا. وہاں پہ جا کر وہ لوگ بیٹھے ہوتے تھے اور ہمیں فلائنگ کر رہی ہوتی تھی. تو اس طریقے کی جب آپ کو فیملی سپورٹ ملتی ہے نا, تو آپ بہت آگے بڑھ سکتے ہیں. اور میں یہ سمجھتی ہوں کہ جو بچہ, چاہے وہ لڑکی ہو لڑکا ہو, جو بھی بننا چاہتا ہے, اگر آپ اس کو وہ چیز کرنے دیں گے تو یقین کریں وہ آگے جا کے بہت اچھا آپ کا نام بھی, ظاہر پیرنٹس کا, ہم کسی جگہ پر جاتے تو یقین کریں کہ میں اس آپ کو بتاؤں, مجھے آج تک جتنے ایوارڈس ملے ہیں, جتنی مجھے شیلڈس ملی ہیں, ایک بھی میرے پاس نہیں ہے. میں نے ساری لے جا کے اپنے پیرنٹس کے کمرے میں رکھی. میں نے کبھی اپنے پاس نہیں رکھی, میں نے سب لے جا کر ان کو دی, کیونکہ وہ ان کی وجہ سے آج میں یہاں پر ہوں, اس مقام پر ہوں. ماشاء اللہ. اچھا, یہ تو والدین کی سپورٹ آپ کے ساتھ تھی, پھر ماشاء اللہ پیا گھر سدھاری, شادی ہو گئی آپ کی, تو ہسبینڈ کی بھی کیا وہی آپ کو سپورٹ ملی جو جیسے والدین کی طرف سے ملی تھی؟ ہاں, انہوں نے بھی کبھی بھی مجھے کچھ نہیں کہا. وہ ظاہر ہے وہ ایک ایسی ہی سپورٹ تھی کہ میں جو بھی چاہے کرنا چاہوں وہ میں کرتی ہوں اور میں کرتی رہوں گی. آئی مین لائک ان کا یہ ہے کہ بیکاز ہی از اے ڈاکٹر, تو ظاہر ہے ان کی ایک سچویشن ایک الگ ہے. آپ کے بھی ہسبینڈ ایک ڈاکٹر ہے, تو آپ انڈرسٹینڈ کر سکتی ہیں اس بات کو. جی بالکل. اچھا, وہ بھی پورا سپورٹیو جی ہے آپ کے لیے, آپ کے تمام کاموں کے کبھی لیے, کسی چیز میں کوئی وہ تو کیسے. اچھا یہ بتائیں کیپٹن کہ آپ نے ابھی ایک اور بہت مشکل کام کا بیڑا اٹھایا, وہ ہے ایئر ایمبولینس. جی, اس کے حوالے سے پلیز ضرور بتائیے. دیکھیے, ایئر ایمبولینس کے لیے یہ ہے کہ ظاہر ہے یہاں پہ بہت سارے لوگ ایسے ہیں جو بہت کچھ کرنا چاہتے ہیں, لائک وہ وہاں سے اگر ہم کسی دوسری سٹی میں ہیں اور وہ یہاں پر آنا چاہتے ہیں تو ان کے لیے بہت مشکل ہے, اور غریبوں کے لیے تو یہ ایک ناممکن سی بات ہے. لیکن یہ کہ کیونکہ ہم نے اس کو ایئر ایمبولینس پہ, اس میں ہمیں اکبر جعفر صاحب نے ہمیں اس میں سپورٹ کیا ہے, اور کیونکہ کیپٹن شارق جو ہے وہ ASSL کے چیف پائلٹ بھی ہے اور کیپٹن ترانہ ویلفیئر ٹرسٹ کے ایویشن ڈائریکٹر بھی ہے. تو اس سے ریلیٹڈ جو بھی ہم نے ایئر ایمبولینس سے ریلیٹڈ جو ساری چیزیں ہیں وہ انشاءاللہ آپ کو کیپٹن شارق ہی بتائیں گے. جو ہمارا اپنا پلان ہے وہ یہی ہے کہ ہم اس کو بالکل فری آف کاسٹ کریں, مطلب ان لوگوں کو ہم سپورٹ کر سکیں جو لوگ آ نہیں سکتے, ورنہ امیروں کے لیے تو کوئی مسئلہ ہی نہیں ہے نا, ایمبولینس کی اور کہیں پہ بھی چلے گئے. لیکن جو غریب نہیں کر سکتا اس کے لیے ہم نے کیا طریقہ کار کیا ہے وہ ہم آپ کو بھی بتاتے ہیں. جی پلیز آپ روشنی ڈالیے. ایکچولی ہے یہ کہ یہ ہم نے پروجیکٹ شروع کیا تھا 1 سال پہلے. جی. اور یقیناً اس میں کچھ ایسی ٹیکنیکل چیزیں تھیں جو کہ یہ پرولونگ ہوتا چلتا چلا گیا, اور اب ہم اس قابل ہوئے ہیں کہ اب ہم لیگلی ہم اس کو امپیکٹ اس کا کر سکتے ہیں. اب اس کا ہوا کیسے, یہ ایکچولی ترانہ کا تو رضا میڈیکل سینٹر اور دوسری چیزیں تھیں, اور یہ امپیکٹ ایسے آیا کہ کیونکہ میں تقریباً اویشن میں 35 ایئرز ہو گئے مجھے اویشن کے اندر, ماشاء اللہ, اینڈ آئی ہیو اباؤٹ 10,000 آورس آف فلائنگ ایکسپیرئنس. تو ہوتا یہ تھا کہ ہم زیادہ تر جو میڈیکل ایویکویشن ہے, آئی ایم ورکنگ ایز اے چیف پائلٹ ان ASSL ایئرکرافٹ سیلز اینڈ سروسز لمیٹڈ. تو ہمارے پاس کالز آتی تھیں کہ جی دیر اے میڈیکل ایویکویشن ہے, کوئی کسی کو ہارٹ اٹیک ہو گیا ہے یا کوئی برین ہیمریج ہے یا کوئی انجری ہے, امیڈیٹلی جانا اور واپس آنا. اب نیچرلی one aircraft is charter for that person, and the cost comes about 9-10 lakh rupees. Then it's many times it's happened like that کہ لوگوں نے ہم سے ریکویسٹ کی ہے کہ we have only 2 lakh rupees, kindly do it that. تو ہم نے کبھی can't do that. ایون یہ کہ اکبر جعفر صاحب نے کئی دفعہ ایسا کیا ہے کہ بہت منیمم کاسٹ, نو لاس نو پروفٹ کاسٹ تک بھی وہ آ گئے ہیں نیچے کہ کسی کی جان بچ جائے. اور ڈاکٹر صاحب بلکہ بتائیے گا کہ یہ ایمبولینس میرے خیال میں اس لیے بھی بہت امپورٹنٹ ہے, جب کسی کو دور دراز کے علاقے میں ہارٹ اٹیک ہوتا ہے تو آئی تھنک ود ان 4 to 6 hours اس کو آپریٹ کرنا چاہیے اس پیشنٹ کو. اگر نہ کیا جائے تو اس کا ہارٹ جو ہے وہ ڈیمیج ہو جاتا ہے, تو لائف ٹائم وہ پھر اس چیز کو ریکور نہیں کر سکتا. تو پلیز اس پر بھی ذرا. جی, تو اس پہ یہی ہوا کہ دین آئی ٹاک ٹو ترانہ کہ بھئی ہم آواز سنتا ہوں میں لوگوں کی جو ریکویسٹ کر رہے ہوتے ہیں کہ ہمارے پاس پیسے نہیں ہیں, میں لے جاؤں.
या हम बाद में पेमेंट कभी कर देंगे। डॉक्टर्स ने बताया होता है कि अगर आप 10-12 घंटे के अंदर अंदर कराची पहुंच गए और हॉस्पिटल चले गए तो इनकी लाइफ बच जाएगी। अब एक आदमी की ज़िंदगी और मौत का सवाल। अब नेचुरली सब बेबस किस्म से हैं। फिर मेरे तरान से बात हुई कि आप इस वेलफेयर ट्रस्ट के अंदर एक एयर एम्बुलेंस का चैप्टर ऐड करें। तो इस तराना वेलफेयर ट्रस्ट के अंदर एयर एम्बुलेंस का एक चैप्टर ऐड हो गया है। और ऐड होने के बाद फिर यकीनन जो एक इसकी लीगल चीज़ें थी उसमें हमें काफ़ी टाइम लगा, बट अल्हम्दुलिल्लाह अब हम उस पोजीशन के ऊपर आ गए हैं। और बट समहाउ ये कोरोना का इफ़ेक्ट आ गया पिछले 2 महीने से जी, अदरवाइज़ हम ये चीज़ शुरू कर सके होते। और कई ऑयल कंपनी से मेरी बात हुई है जो कि हमें सपोर्ट करने के लिए तैयार है। अब इसमें बिल्कुल इस तरीके से है कि हमारे पास सारे जहाज़ मौजूद हैं जो इस काम के लिए आएंगे। दैट दीज एयरक्राफ्ट बिलोंग्स टू द ASSL एयरक्राफ्ट सेल्स सर्विस लिमिटेड। तराना ने फिर ASSL के साथ एक MOU साइन कर दिया। तो अब जहाज़ एंड एवरीथिंग इज़ रेडी। हमारे पास है। अब सिर्फ ये है कि अब हम जो लोग हमें फंडिंग करेंगे तो फिर हम इसको बिल्कुल बहुत जल्दी हम इसको एडवर्टाइज़ करेंगे, मुख्तलिफ वेलफेयर सेंटर्स में बताएंगे, हॉस्पिटल्स में बताएंगे कि कभी भी कुछ ऐसा हो तो वो भी हमने एक प्रोसीजर पूरा बनाया है कि ऐसा ना हो कि एक आदमी फिट है और फिर वो भी वापस आ जाए इसी तरह एयर एम्बुलेंस में बैठ के। जी बिल्कुल तो फिर बिल्कुल। इस प्रोसीजर पे ये होगा कि हम उनसे कोई कॉस्ट नहीं लेंगे, वो टोटल फ्री होगी। और ये कभी ऐसा हुआ नहीं आज तक। जज़ाकल्लाह। कभी ऐसा नहीं। बिल्कुल जी, इसके हवाले से मज़ीद जानेंगे कैप्टन शारिक और कैप्टन तराना से। आप हमारे साथ ही रहिएगा इस छोटे से ब्रेक के बाद।